मैया भवानी की जय, शिव गुरु की जय, कार्तिक गणेश की जय। तो एक बार प्रेम से बोली शंकर भगवान की जय। तो एक बार प्रेम से बोली शिव गुरु महाराज की जय। तो एक बार प्रेम से बोली सच्चे दरबार की जय। आई सबसे पहले शिव गुरु माता पार्वती के चरण में कोटि कोटि प्रणाम करतानी। धरती पर बैठल धरती माता के भी चरण में कोटि कोटि प्रणाम करतानी। हरिंदर भैया नीलम दीदी के भी चरण में कोटि कोटि प्रणाम करतानी। और हमरा शिव गुरु के प्यारी प्यारी शिव शिष्या के भी चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। और गुरु भैया लोग के भी चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। प्रणाम स्वीकार करी। और बहुत सुंदर कथा रखतनी। यहाँ से कथा बा सुन के बस हौसला के काम बाटे। तो आप सब एक कथा के शुरू से अंत तक सुनम आ कमेंट में हर हर महादेव जरूर लिखम, यह विनती बाटे। देखी बहुत गुरु बहिना कहे नी लो कि जब कथा रखतनी तो मैं तनी 3 गो सूत्रों बता दिहल करी। तो हमनी के 3 गो सूत्र जौन मिलल बाटे हमनी के चर्चा करे के बा, आ दया मांगे के बा, आ हमनी के गुरु के प्रणाम करे के बाटे। यह हमनी के 3 गो सूत्र बाटे। हमनी के यही 3 गो सूत्र पर हमनी के चले के बाटे। तो आप सबसे यह विनती बा कि आप सब 3 गो सूत्र ले ले बनी तो हाथ से काम करत रही, मुंह से गुरु के नाम जपत रही। आ केहू आवे तो ओकरा पर दया भी करे के बा। दया मांगा ही के नहीं के गुरु से, दूसरा पर के दयो करे के बाटे। देखी गुरु बहिना, एगो गांव में एगो बूढ़ी माता रहतरी। आ उनकर एगो बेटा पतोई रहता लो। बेटा पतोई रहता लो तो जौन बूढ़ी बाड़ी तो शिव गुरु के शिष्या रहता रही। जहाँ भी शिव चर्चा होता तहाँ तहाँ जाता रही। जे बोला देता गुरु बहिना हमरा घरे शिव चर्चा बाटे, तो हमारा घरे शिव चर्चा बताइम तो चल जाता रही। प्रसादी ले पैसा मांग लेता रही बेटा पतो से, आ प्रसादी लेके जाता रही शिव चर्चा में। देखी गुरु बहिना घूम घूम सगरे शिव चर्चा करता रही। ऐने उनु करे दर्द आदमी के एगो बूढ़ी रहता रही। उनका घरे रोज झगड़ा झुगड़ी होता। एको दिन मतलब शांति घर में उन लोग के नहीं रहता। तो एक दिन बूढ़ी सोचा तारी कि हमारा घर में इतना हमनी के सास पतोह में झगड़ा होला, आ होकरा घरे तो झगड़े ना होला। हमरा दे दिनिया के घरे उ सास पतोह बड़ा प्रेम से रहेली सब, लेकिन जब हमारा घरे झगड़ा होता है तो हम ओकरो घरे झगड़ा लगेबे करब। हमार जब घर शांति नहीं के तो ओकरो घर हम शांति ना रहे देवी। तो देखी दीदी जब उस शिव चर्चा में चल गई बड़ी, शिव गुरु के जन शिष्या रहता रही, तेने एगो जन झिरकुट्टी बूढ़ रहता रही, वो पहुँच गई बड़ी उनका घरे। आ जाके कहता रही उनका पतोह से कि का रे तोरा देख के शौक ना लगेला कि सब पतोहिया झगड़ा करेली से ससुई से, तेहू तनी झगड़ा करते अपना सासू से। तो कहा तेरी पतोह जन उनकर बाड़ी कि ए दादी हम तो झगड़े के हाले ना जाने कि झगड़ा केंगा होखेला। हमारा घर में सब लोग बड़ा प्रेम भाव से रहेला। हमारा नैहर में सब प्रेम भाव से रहता, मुँहे देखले बने, यही सब झगड़ा वगड़ा हम नहीं जाना। तो कहा तारी कि ते काल ध्यान से कान लगा के ते हमरा घरे ते सुन ले केंगा झगड़ा होखेला। तो देखी जब उनका घरे झगड़ा होता तो ध्यान लगा के सुन ले बाड़ी। आ सास बूढ़ी जन बाड़ी झिरकुट्टी उनकर पतोह उनकरा के गरियावा तारी सा, आउ अपने पतोह के गरियावा तारी सुनैले बाड़ी। तो ओकरा बाद से फिर आइल बड़ी बिहान पहला कह तारी देखले हे केंगा झगड़ा होखेला। तो कह तारी कि हाँ जी देखनी है तो झगड़ा कई। तो का तोरा ना मन करला कि तन तेहू तन झगड़ा करते। तो कह तारी कि हम झगड़ा नहीं जाना, तो हमार सास जब झगड़े ना करे तो हम कैसे झगड़ा करें। तो कहले बड़ी कि ते एगो काम कर, हम तोरा के एगो बात समझावा तनी, अगर ये काम ते कह देबे तो तोर सास झगड़ा करे लगी हैं। तो कहले बड़ी कि का करे। तो जब खाना बने है ना तो दाली में 1 किलो नमक डाल दी है। जब दाली में 1 किलो नमक डालबे तो तोर सास खोई है। तो बुढ़िया बहुत तरह से झगड़ा करी। हम
बहुत झगड़ा करी कि कितना नमक डाल के बनावती है। इहे न हमरा घरवा करेली स, तो यही सन झगड़ा होला रोज। ती सोचले भी कि तो सही कहतरी। आ देख तोर सास तहनी के रुपया बिलवावती है, वो बुढ़िया के फोरती है घर। तोर सास रुपया बिलवावती है, सगरे घूम घूम शिव चर्चा करती है। अब मैं तहनी के पैसा लगवा दी, आगे के तहनी के सोचे के चाहिए। ते कैसन ते बतोह बड़े, देखी सिखा पढ़ा के अपना घरे उचल गई बड़ी। ई बेचारी का कहले बड़ी कि जब खाना बनावत रही इनकर पतोह, तो दाली में 1 किलो नमक डाल देले बड़ी। दाली में 1 किलो नमक डाल देले बड़ी आ डाल के आ सासू जी के खाना देले बड़ी खाए के। जब वो खाना खैले बड़ी, तो जब वो खाना खास उनकर सास, तो सबसे पहले शिव गुरु के प्रणाम करस आ प्रणाम कह के तब वो खाना खास। शिव गुरु के नमः शिवाय के जाप कह के खास। तो खैली तो उनकरा तनिको नमके ना बुझाया, जैसन रोज परत लो वैसे नहीं बुझाया। अब कुछ ना बोलली, अपन खैली आ खा के आराम से सुत गली। आ फिर सुबह भइल बा तो शिव चर्चा में चल गई बड़ी, नहा धोआ के प्रसादी लेके फूल लेके चल गई बड़ी। तो फिर ही झिरकुट्टी बुढ़िया आयल भी है घरे, कहते का रे जवन कहले रहनी तो उनका मन ना कैले है, तोर ससुई झगड़ा ना कैल से का। तो देखियो का कहतरी पतोहिया कि 1 किलो डलले रहनी दाली में नमकवा हो तबो नाही। आ 1 किलो डलले रहनी दाली में नमकवा हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो तबो नाही। 1 किलो डलले रहनी दाली में नमकवा हो तबो नाही। 1 किलो डलले रहनी दाली में नमकवा हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो तबो नाही। तो कहतरी करे 1 किलो तो दाली में नमक डाल देले है रे, तबो तोर सासू ना झगड़ा कैली ह। कैसे वो खाना खैली है कि फेंक देली ह। तो कहते बुढ़िया कि पतोहिया कहते कि वो तो खैली है, तो मैं खा गई है सारा, जैसे रोज खाली वही तरह खैली है। खा के आ जाके सुतली है, फिर सुबह भइल चर्चा में गईली। अरे 1 किलो नमक खाए के तब बुढ़िया तोर से झगड़ा ना कलिस, कैसन भी है बुढ़िया रे। तो देखते हूँ एगो काम कर, जब वो चर्चा में से बुढ़िया आवती है तो ओकरा के पानी मत दे, ओकरा कुछ पूछ मत बोलो ओकरा से, तो तोरा से जरूर झगड़ा करी। फिर सास आइल बड़ी, आई के बैठल बड़ी, पतोही से बोला तारू बोलते नहीं के मुँह फुला के बैठल भी है। वो काहे मुँह फुलौले भी है कि सब पतोहिया झगड़ा करेली से ससुई झगड़ा करते सी, हमारे से झगड़े नहीं की करत। तो देखी दीदी पानी वानी जब नहीं देले बुढ़िया पतोहिया, तो बूढ़ी कुछ नहीं की कह बोलले आ जाके अपने से पानी वानी पियले बाड़ी। पी के शाम के खाना पतो बनौले भी, खैले पियले बाड़ी, सुत गल बाड़ी। फिर सुबह भइल बा, जैसे ही शिव चर्चा में गल बाड़ी, तले फिर बुढ़िया आवते झगड़ा लगावत रहे। झिरकुटी बुढ़िया आयल भी पूछती है कि कार्य तोरा हम सिखैले रहनी अनु कि तोर सास वहीं तो पानी वानी मत पूछी है, तो ते पानी वानी देले है का कि तोरा घरे तो झगड़े ना सुनाइल ह। तो कह तारी कि का बताई, देखी और आगे कह तारी कैसे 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 कह तारी कि चर्चा में से अइली सासू, अरे पानियो न दिहनी हो तबो नाही। चर्चा में से अइली सासू, पानियो न दिहनी हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो तबो नाही।
चर्चा में से अइली सासू पानियो ना दिहनी हो तबो नाही। चर्चा में से अइली सासू खाना ना दिहनी हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो तबो नाही। कहतरी पतोहिया कि का बताई जी, चर्चा में से ऑयली हमको के ना खाना देनी ना पानी देनी, अपन ही से ले लेली पी लेली खा लेली, लेकिन हमारे से झगड़े ना कैली हो। पतोहिया एकदम ठान ले रहे कि हम अपना सास जी से झगड़ा करब। और उ बुढ़िया झिरकुटी जन रहे झगड़ा लगावत रहे, ओकर उम्र रहे भजन भक्ति करे के, तू भजन भक्ति का करी, उ झगड़े लगवावत रहे। घर में आग लगावत है, दूसरे के घर में आग लगावती है बुढ़िया। तो देखी तब कहतरी कि बुढ़िया फिर कहले भी है कि देख तोर सास झगड़ा ना कैला से नो, तो ते एगो ते काम करी है, जब तोर सास साड़ी प्रेस करे के जब दी है तो का करिए कि ते जरा दिए सड़िए, जरा दिए सड़ी वही पर प्रेस में धर। जब सड़िया जरा देबे नु तू जरूर तोरा से झगड़ा करी है। आ झगड़ा कल नीमन हटे, जौन मन में रहला मैं बहरी आ जाला। तोर ससुई नु तोर जाके बहुत शिकायत करेले, बुढ़िया घर फोरतिए, तोर ससुई तोर बारे में बहुत शिकायत करले, बहुत तोरा के बदनाम करले। ते बुढ़िया के छोड़िए जौन ओकर ते साड़ी ते जरा दी है। तो देखी जब वो साड़ी देले बाड़ी प्रेस करे के तो ले गए पतोहिया आ ले जाके का कर लेबे कि प्रेस ना के कल प्रेसवे धो देले बिए। वो साड़ी जर गइल बाटे, साड़ी जर गइल बा। उ का कइले बाड़ी कि नहा के आइल बाड़ी आ साड़ी पहनले बाड़ी, तो उनकरा कहीं जरल बुझाते नहीं खे, कहीं जरल लगते नहीं खे। ऐसे कि भोला बाबा के दया कृपा बाटे, काहे से कि भोला बाबा पर जे रहेला ओकरे घर में भोला बाबा सुख शांति बराबर बना के रखेलन, बरसावत रहेलन सुख शांति, कबो कष्ट ना आवेला। अब साड़ी बूढ़ी जब पहन के चल गइल बड़ी तो फिर बुढ़िया आवती झिरकुटिया आके कहतिए कार्य जन सिखैले रहनी कैले है, तो कहतरी कि हाँ कैनी हाँ। तो कहते कैसे पतोहिया आ सासू के जरवले रानी रेशम के सड़िया हो तबो नाही। सासू के जरवले रानी रेशम के सड़िया हो। सासू के जरवले रानी रेशम के सड़िया हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो तबो नाही। सासू के जरवले रानी रेशम के सड़िया हो तबो नाही। सासू के जरवले रानी रेशम के सड़िया हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो तबो नाही। सासू कइली झगड़वा हो। अब बुढ़िया जन चिरकुटिया भी है, कहते कि एकरा घरे हमार झगड़ा लगाओ तो बेकारे जाता। आई आई के एकरा के सिखावतनी आ कही अपना ससुई से हमार पोल खोल दीही, तब तो एक ससुई हमार से बड़ा बरियार झगड़ा करी कि हमारा पतो के तो बिगाड़त रे। तो कहले भी कि देख एगो लास्ट उपाय बताओ तनी तारा के, आ तारा घरे माच के बात ना आई। तो कहते कि का तो तार सास नहीं की झगड़ा करो तो तू ही झगड़ा करो, जब वो नहीं करते इतना तू कह देहलू तब तू झगड़ा करो। तो फिर देखी वो चर्चा में से आयल बड़ी, उनकर सास तैयारी आई के खा पी के सुतली, फिर बिहने चर्चा में गोल बड़ी। जब चर्चा में चल गोल बड़ी तो आयल भी बुढ़िया झिरकुटी नी आई के कहती है कि ए दुल्हन
तार के हम सिखैले रहमिनु कि अपना सास जी से तू झगड़ा करी हो, उ नहीं करत बा कि तू करी हो। तारा घरे झगड़ा सुने खातिर हमार काने तो रस गल बाटे कि तुम लोग के कोई झगड़ा होई कि हम सुनती तो कहते कि झगड़ा। और पतोया का कहते कि कैसे अपना ससुर की का कहले बिया कि सासू जी से बोलनी हम बोलिया कु बोलिया हो तब ना है। सासू जी से बोलनी हम बोलिया तू बोलिया हो तो सासू जी से बोलनी हम बोलिया कु बोलिया हो तब ना है। सासू कइली झगड़वा हो तब ना है। सासू कइली झगड़वा हो तब ना है। कहतरी कि सासू जी अली तुमका के कितना हम खराब बोलनी है उनकरा के, बाकी तबो बुढ़िया झगड़ा हमार से ना कैलसी हो। अब उ का कैले बे बुढ़िया चिरकुटनी के माथा पर अपन पीट के आ चल गल बिए। कहले बे कि कोनो फायदा नहीं कि एकरा घरे झगड़ा लगला से। तो देखी ओकरा बाद से का भइल बा कि ये कार्तिक के महीना चलत बाटे तो गंगा नहान सब जाता पूर्णवासी के नहाए खातिर। तो पतोहिया कहले बिए कि अम्मा जी कहती तो हम गंगा जी जैती नहाए। तो कहले बड़ी कि जा नहाए अब। तो कहले बड़ी कि ठीक बा जाता नहीं। सब गाँव में के देखा तानी कि सब गुरु बहिना लो जाता लो जितना रो संग के सी चर्चा करे जाला लो उहने लोग के संगे जाता नहीं। तो कहले बड़ी कि जा तारा हम थोड़ी रोकम, तारा के तो हम कहे नहीं कि शिव चर्चों में चल तो तू ना जालू। कोनो भक्ति भजन में कौन लाज शरम बाटे। तो देखी दीदी तो पतोहिया पूछतिए कि ए अम्मा जी गंगा जी नहाए जाल जाला तो कुछ कहल जाला का। तो कह तरीके का कहल जाला जा कहियो कि सासु के करनी सासु के या पतोह के करनी पतोह के। तो कहले कि के तारे कहे के बा। तो देखी बतावा तारी कैसे कहे के बा। हाँ। कि सासु के करनिया दी हो सासू जी के आगावा अरे सासू जी के आगावा हो बहू के करनिया बहू आगनु हो राम किया हो गंगा मैया बहू के करनिया बहू आगनु हो राम। देखी गुरु बहिना तो गइल बड़ी पतोही गंगा जी नहाए आ जब जाके बुड़की मार के आइल बड़ी तो सब लोग अपन बात प्रसादी और सदी चढ़ा के जाए के तैयारी कैले बा कि घरे जाए के बाटे। जब वो आइल बड़ी तो कह तरीके भाई हम तो भुला गए गंगा जी से कहे वाला जो हमारे सासू जी बतिए जो सिखौले रही हो हम कहबे ना कहने जा तनी फिर से बुड़की मारम आ फिर से उनका से कह के आएगी। गोल बड़ी जाके बुड़की गंगा जी में हाथ दोनों जोड़ले बड़ी आ जाके बुड़की मारा तरी कह तरी कैसे सासू के करनिया दी हो सासू जी के आगावा अरे सासू जी के आगावा हो बहू के करनिया बहू आगनु हो राम किया हो गंगा मैया बहू के करनिया बहू किया हो गंगा मैया बहू के करनिया बहू आगनु हो राम। देखी इतना बात जब कहले बड़ी और आगे कहे के कैसे एतना बचनिया सुन के गंगा खिसियली अरे गंगा खिसियली हो देह कैली खाला रायो दारनु हो राम किया हो राम हो देह कैली खाला रायो दारनु हो राम।
ताना बचनिया सुन के गंगा खिसियाइली, अरे गंगा खिसियाइली हो, देह कैली खलारा उदारन हो राम, किया हो राम हो, देह कैली खलारा उदारन हो राम। देखी जब वो इतना वचन कहले बाड़ी तो गंगा मैया खिसिया के आ उनकर पूरा शरीर में चरक फोड़ के एकदम खलारा उदार कर देले बाड़ी। काहे से कि दोसरा के सिखावला में ऐसा ऐसा अपन सास के दुर्गति कैली हूँ, तो गंगा मैया पूरा जब खलारा उदार कर देले बाड़ी। जब गंगा जी में से बहरी आवत हरी तो जितना लोग गए रहे उनका संगे, उनका के देख के सब घिनाए लागल, सब घिनाए लगल, कहे लगल कि इनकरा के हमने के गाड़ी में बैठा के ना ले जल जाई, कोई हमनियों के हो जाई। तब आई तो गंगा जी से नहा कैली तो निमने अली हो, फिर इनकरा हो का गइल, फिर इनकरा हो का गइल बाटे। तो देखी सब शिष्या लोग गइल बालू, जाके उनका सास से कहता लो कि तारा पतो के भर दे चरक फूट गइल बा, कहीं कहीं खलरा उदार लेखा हो गइल बाटे। पूछा तारी कि कैसे, तो गंगा जी में नहाए गइल तार पतोहिया, फिर नहा के फिर नहाए गइल हो, आ तब से जब से निकल के आइल तबे से ओकर वैसन दशा भइल बाटे। अब सास का करस, अब का गाड़ी एगो कैले बाड़ी आ कह के आ गंगा जी के तीरे गइल बाड़ी, आ जाके अपना पतोह के गाड़ी पर बैठा के लेके आइल बाड़ी। आ लिया के वो बेचारी से चल नहीं के जात, पतोह से लिया के सुतैले बाड़ी खटिया पर। जब खटिया पर सुतैले बाड़ी तब पतोहिया के आँख से आंसू गिरता। कहते के अम्मा जी कहतरी कि बताओ, तू तो हमारा के इतना मानत रहलू हो, जानत रहलू, सास जी कहतरी मुकर इतना मानत जानत रहलू हो, लेकिन ये बतिया कहला से तहरा देही में कैसे कुल हो गइल हो। तो कहतरी कि ये अम्मा जी हो बगल वाली जन बूढ़ी बाड़ी नु आई आई हमरा के सिखावत लियो, तैसे तैसे हम करत रहनी, लुगा हम जरैले रहनी हो, रउआ के हम पानी ना देहनी, उनकरे सिखावला पर ना देहनी, रउआ के हम बोली कु बोली बोलत रहनी हो, उनकरे सिखावला पर। कहतरी कि तहरा अपना पास दिमाग नहीं खे कि तू दोसरा के तू सिखावल तू करे गलू हो। आ कहल जाला कि आदमी नहीं खे देखत लेकिन भगवान देखत रोज की। देखी जब कहतरी कि हम तो चर्चा में चल जाते रहनी हो, लेकिन ये तो शिव कड़कड़ में बाड़े, ये तो देखत रहे हैं कि तू का करत तारू, अउआई के का करवावत तारी। तो कहतरी अब पतोह रोए लागल बाड़ी, रोए लागल बाड़ी। तो देखी कैसे कहतरी पतोहिया, अकरनी के फलवा हमके गंगा मैया दिहली, अरे गंगा मैया दिहली हो, सासू जी के कैनी तिरस्कार हो राम, किया हो राम हो, सासू जी के कैनी तिरस्कार हो राम। करनी के फलवा हमके गंगा मैया दिहली, अरे गंगा मैया दिहली हो, सासू जी के कैनी तिरस्कार हो राम, किया हो राम हो, सासू जी के कैनी तिरस्कार हो राम। कहतरी उनकर सास कि जाए दो, अब जौन भइल तवन भइल, अब जौन कैलू तवन तू तो पहले ही बाड़ू, जाए दो। जब तारा समझ में आ गइल बा कि हम अपना सास के इतना बुरा बर्ताव उनका संग कैले बानी तो हमरा के सजा मिलल बा। तो देखिए अब उनकर सास का कैले बाड़ी कि अपना घरे शिव चर्चा रखले बाड़ी, आ शिव चर्चा रख के सब गुरु बहिना लोग के बोलैले बाड़ी। कितना गुरु बहिना लोग बालो कि घिना तलो आवे में, कहता लोग ओकरा पतो है कि पूरा देह चरक फूट गल बा, कैसे जाल जाई, कैसे ओकर प्रसाद खाल जाई। तो देखी वही में कितना बालो धार्मिक विचार के जौन बालो तो आयल बालो,
आइल बा लो शिव चर्चा भइल बा ओकरा बाद से जौन जल बाटे उ जल पतोही के ला पियावल गइल बा। ओकरा बाद से जौन दया मांगल गइल बा उ दया भर देहे लगावल गइल बा। उ पतोही पहले जैसन एकदम ठीक हो गइल बाड़ी। जौन ठीक हो गइल बाड़ी जब अपना सास के चरण पकड़ लेले बाड़ी। कह तारी कि हमके माफ कर दी अम्मा जी, बहुत हमरा से गलती हो गइल बा। हम तो जैसन करनी वैसन तो पा लेहनी अम्मा जी। तो जौन बुढ़िया भी झिरकुटनी झगड़वा घरवा में लगावत रहे ओकरे चलते तो सभी भई रहे। आके ध्यान से सुनत ये कहते बाप रे इतना झगड़ा लगवनी, लेकिन यानी के सास पतोह में इतना प्रेम भाव बाटे। हम तो जन्नी के पतोहिया सर के मर जाई, लेकिन ई तो जिए गई। कितना शिव गुरु में शक्ति बा। कहते कि हमहू जाइब शिव चर्चा में। तो देखिए गुरु बहना कहल जाला इसे कि ये इंसान पड़ोसी के घर जो तू आग लगाएगा, ये इंसान पड़ोसी के घर जो तू आग लगाएगा, हवा का रुखबा बदलेगा तो तेरा खुद का घर जल जाएगा, तेरा खुद का घर जल जाएगा। देखी यही से केहू के घर ना बिगाड़े के चाहिए। केहू नहीं के जाना कि कब ईश्वर के हवा बही तो हमारे घर में आग लग जाई। तो देखिए गुरु बहिना एक कथा के शुरू से अंत तक सुननी तो ढेर सारा हमके आशीर्वाद दुलार दे। हम आप सबके बीच से ही नया हम कथा रखल करम। आप सब चैनल के सब्सक्राइब जरूर करम। तो एक बार प्रेम से बोली शंकर भगवान की जय, हर महादेव। तो एक बार प्रेम से बोली शंकर भगवान की जय, तो एक बार प्रेम से बोली सचे दरबार की जय। सबसे पहले शिव गुरु माता पार्वती के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। धरती पर बैठल धरती माता के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। और नीलम दीदी हरिंदर भैया के भी चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। और आप सब गुरु भाई बहन के चरण में प्रणाम करतनी। प्रणाम स्वीकार करी और अपन ढेर सारा आशीर्वाद दुलार हमके दीही कि आप सबके बीच हम नया कथा रखल करी। आ कथा के शुरू से अंत तक सुनी आ कमेंट में हर हर महादेव जरूर लिखम। आ चैनल के सब्सक्राइब भी करम। हमारा चैनल के नाम हटे खुशबू शिव मिलन। तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर लें। अगर आप सब्सक्राइब करते नहीं तो रोज रोज नए भजन और कथा सुनने के मिली आप सबके। तो आप सब चर्चा जरूर सुनम। देखी ई कथा हटे एगो पियकर पति बाड़े आ एगो पत्नी बाड़ी। करे कथा हटे जब बेचारी चर्चा में जाए के तैयारी करता रही तले मछली लिया के धो देता रहा। ऐसा क्रूर बुद्धि के उनकर पति मिलल बाड़े। तो कथा के शुरू से अंत तक जरूर सुनम। देखी गुरु बहिना एगो शिष्या रही शिव गुरु के। अच्छा। तो उनकर शादी भइल बा। तो एगो पियकड़े से शादी हो। तो आइल बड़ी तो उनकर गांव में कोई शिव चर्चा होता तो उनका सुनाता। तो इनका मन करे लगा था कि हम शिव चर्चा में जइती। जब कुंवार रहनी तो एको दिन बीच ना पड़त रह। जहाँ जहाँ होत रह तहाँ तहाँ जात रह अपना माई के संगे। तो गोल बड़ी अपना सासू जी के हैं आ जाके कहत रही के अम्मा जी कहती तो हम शिव चर्चा में जइती। सासुआ उनकर कुरूरे बुद्धि के रहतरी उहो शिव चर्चा के हाल नहीं जाना था। तो कहतरी के हमारा से का पूछत रे अपना पियकड़वा मर्दा से जाके पूछ ना का माथा चटले बड़े जाके पूछ वही पियकड़वा से कि का कहता। हम भेजियो दे तू पियकड़वा हमारा के रहे ना दी। तो देखिए गुरु बहिना तो गोल बड़े अपना पति के हैं कहतरी के जी। तो कहतरे का हो कहू का कहतरे। तो कहतरी कहती तो हम चर्चा में जइती। तो कहतरे कि शिव चर्चा का कहला रे हम आज तक सुनल ही नहीं कि शिव चर्चा का कहला। तो कहते कि इस शिव गुरु के चर्चा हटे। इस शिव गुरु के चर्चा हर वो जानते नहीं की। तो कहतरे मर्दा कि जोन गौवा गौवा घूम के कहेली सब मंदिरा पर गावेली सब वही के कहतरे का। तो कहतरे कि हाँ वही के कहतरे तोरा नहीं जाए के हमार खर्चा दे घर के ते काम धंधा कर शिव चर्चा में नहीं जाए के हमार सेवा कर हमरा माई के सेवा कर। हां खर्चा दे ना खर्चा दे चर्चा में ध्यान तोरा नहीं खे देबे। और बेचारी मन मार लेले बड़ी आ मन मार के आ घर ही बेचारी बर्तन माजे तरी तो शिव गुरु के नाम जप करतरी कहीं बैठ के दया मांगे लागतरी आ चर्चा होता तो बड़ा ध्यान से सुनतरी। तो देखी कुछ दिन बीतल बा लइका फैका हो गइल बड़ा सुनकर
जब कुछ दिन बीतल बाटे तो कहले बड़ी अपना पति से देखी अब तो लइका फैका हो गइल सब, परिवार बढ़ गइल, अब तो पियल छोड़ दी। तो कहत रही कि ना छोड़म। तो कहत रही ना छोड़ब तो एगो हमरो शर्त बाटे। बताओ। तो हमहू शिव चर्चा ना छोड़ब। अब हमहू शिव चर्चा में जाई। तो कहत रहे उनकर पति तुरे इतना मजाल कि चर्चा में जीबे। तो हाँ जाई ना तो वो पियल छोड़ दी, हम जाल छोड़ दे, हम शिव चर्चा में गोल छोड़ दे ना जेब हम कबो। तो कहत रहे पियल ना छूटी। तो वो कहत रही हमार चर्चा ना छूटी। बेचारी शिव चर्चा में जाए लगल बड़ी। कहत रही कि अब कौन लाजवाब, तो बाल बच्चे बड़ बड़ हो गए सब। शिव चर्चा करत रही घूम घूम के सगरी। तो देखी जब चर्चा करत रही आ जब घरे आवत रही तो बड़ा मार मारत रही पी के उनकरा के। कहत रहे कि सगरे तो शिव चर्चा करबे घूम घूम के। तो शिव चर्चा करत रहे कि जाके गलत सलत काम करते रहे, उनका पर झूठा सच्चा इल्जाम लगावत रहे कि चर्चा में मत जाओ। कहत रहे जाता रहे तो कुल बिगाड़ दिया सो, जन टोला में के मेहरारू बड़ी सो तोरा के बिगाड़ दिया सो। तो बिगड़े खातिर जाता रहे। तो कहत रही एक ही बात कि तू पियल छोड़ दो, हम चर्चा छोड़ दे। तो कहत रहे कि हम ना छोड़म पियल। कहत रही कि अरे घर दुआर बेच के, खेती बाड़ी तो बेच के खाई पिए गए, अब घर एगो बाचल बा, बाल बच्चा बालो, अब एगो एहू के तो संभाल ली, मत पी। कितना हाथ जोड़ी करतरी गोड़ धरतरी तब वो मानत नहीं। इहो कहले बड़ी कि अब कुछ हो जाई, अब हमू चर्चा ना छोड़ा। जब पियल ना छोड़े तो हम चर्चा काहे छोड़ी? ई बाउर काम नहीं कर छोड़ा तो हम नीमन काम कैसे छोड़ दी? तो देखी गुरु बहना तो उ का कहले बड़ी कि चर्चा में गइल बड़ी आयल बड़ी, फिर पति मरले बड़ा मन करे के। फिर 2 दिन के बाद गांव में शिव चर्चा पड़ल बा। ताई के गुरु बहिना कहले बालो कि ए बहिना हो जा चर्चा पर चले के बानो। तो कहले बड़ी कि हाँ हम तो जइबे करब। तो देखी जब तैयारी भइल बड़ी एकदम जाए खातिर तो ले उनकर पति देव बाड़े पूछत रहे कि कहाँ जातर हो? तो कहत रही कि चर्चा में। तो मन में कहले बाड़े कि चर्चा में जाती है एकरा के मारो भी तबो ना घरे रहे। अब एगो काम करही के पड़ी एकरा के रोके खातिर। तो कहत रहे कि तनी रह प्रसादी लेके आवा तनी। तो लेके जइहा चर्चा में। मन में सोचले बड़ी के भाई सुधर गलन का कि प्रसादी ले आवा तो ले आवे गइल बड़ा। देखियो ताकत रे इंतजार करतरी कि प्रसादी लेके आवत रे आ गइल बड़े आ जाके 3 किलो मछरी सिधरी उठा ले बड़ा। 3 किलो सिधरी मछली उठा के लेके आगा कहत रन ले हइये प्रसादी है यही के नीचे के बनाओ तोरा चर्चा में नइखे जाए। और बेचारी का करस मन मार लेले बड़ी। तले कुल गुरु बहिना आवत लो कहत लो गुरु बहिना चर्चा में नइखे जाए के। तो कहत रही कि का बताई ए बहिना। तो कहत लो कि का भइलो बताओ। तो देखी कैसे कहत रही अरे कोई नी शिव चर्चा के तैयारिया हो। अरे कोई नी शिव चर्चा के तैयारिया हो लइले सैया जी मछरिया। कोई नी शिव चर्चा के तैयारिया हो लइले सैया जी मछरिया। तरीके गुरु बहिना ये तो हाल बाटे। शिव चर्चा में जाए खातिर नया नया साड़ी पहननी हो तुमका से देखी ना गइल हो। कह तरह के जाता नहीं प्रसादी लिया देखी हो ये प्रसादी लिया के धइले बना 3 किलो सिधरिया मछली लिया के धइले बना। आ कह तरह कि 3 घंटा शिव चर्चा होखेला
यही से 3 किलो उठा के ले आइल बानी कि इतनी एको मतलब मिनट एकरा के खाली ना मिली कि जाई शिव चर्चा में 3 घंटा बैठ के मुड़ी तुरत रही मछली के छोटकी मछली ले बड़े एकदम सीधा छोट छोट ले बा नीचे खाती। अब गुरबहिना सुन ले वालो कि बेचारी के तो बड़ा गजन बाटे तो रह हमनिए के इनका संकरवा दी जा अपना अपना घरे गइल बालो जाके पुरान साड़ी पहन के आइल बालो आ तब मैं मछली बनवावे लागल बालो कहल जाला जहाँ एक हाथ आ वहाँ 10 हाथ लाग गल तो 3 किलो मछली कौना गले में बा आधा घंटा में खत्म। देखी निछा गई मछली बन गई आ तोप के तैयारी होके मैं जन लोग के संगे शिव चर्चा में चल गई। जब शिव चर्चा में चल गई बड़ी तेने आइल बड़े बोतल एगो ले ले कतरा रे कहाँ बड़े मछली लेके आओ कहा तारे अब नासा में बड़े नासा में तक नासा में बड़े तल अब सास जी कहा तारी उनकर माई कि रही तब न मछली लिया के दी तारा के खाए के तो केने गइल चिल्ला तरह पेला में तो गइल शिव चर्चा में अरे 3 किलो मछली लेके धइले रहनी कि 3 घंटा में नहीं छी तो शिव चर्चा में कैसे चल गई इतना ओकरा के मरनी हां चर्चा में ना जाए 3 किलो मछली ध देनी हो तो देखी कहा तरी कि जा कराई बना के धइले बिए लइका कतर से पापा मम्मी तो बनाइए देले बिए खा लो काड़ी के तो गोल बड़े जब उघार के देखो तारे तो में नाक बैठल बा फेटा मार के कराही में नासा चटक गेल जे अब उनका नासा चटक गइल बा देखले बाने का आई तो हम तो 3 किलो मछली लिया के धइले रहने जब नाग कहां आई में से सांप कहां से आ गइल बा तू तो शिव गुरु के कृपा बा शिव गुरु के दया बा जवन उनका लगे रही तने न बेजी शिव गुरु वो तो सुधारे खातिर भेजले रहले तो अभी देखो तारे बार कराई उठावत तब सपा फोप निकाल के पड़ जाता उनका पर काटे खातिर तब का कहले बड़ा मन में ठनले बड़े कि ए बार ओकरा के मार के मुआइए दे हां ए बार छोड़म ना ओकरा ए बार छोड़म ना एकरा के मछरी देले नहीं तो मछरी फेंक के आई सांप धो के कराही में गइल बे एकरा के छोड़े वाला नहीं छी हरियर जाके बांस काट के ले आइल बड़ा कोइन के खूब पातर बनैले बड़ा ओकरा के कहे पातर से खाव लागेला हां कोहिया खोजे तो बनौले बाड़े आ बना के कहत रे कि ए बेरा ओकरा में टंगरी तुरबे कर की त जियबे कर के त मरिए जाए लेकिन ओकर शिव चर्चा में आज से गइल बंद हो जाए। तो देखी गुरु बहिना जब गइल बने तो दूरे से देखले बड़ी लो मेहरारू के भी तो लाठी ले ले काहे आवत गुरु बहिना के पति तो कहत लो कि ए गुरु बहिना देखो ना तार मरद आवत रे हो लाठी ले ले और बेचारी देखला सब मन थोर क लेलस कहते ए शिव गुरु अगर एको थापर हमारा पति हमरा के बेरा छू दी तो हमरा के तू मुक्ति दे दी हम ए नौसेड़ी के संग जियल नहीं चाहत काहे से कि कहल जाला बड़ा भाग से मनुष्य के तन मिलेला 84 लाख होने के बाद ही मनुष्य के तन मिलेला ई भक्ति भजन करे खातिर तन मिलल के पियकड़वा के पीछे अपन हम जान दी एकरा के बना खियावत नहीं तबो मारत पीटत आटे अगर एक बार हम प्रेम से आवत अगर तहर नाम ले लेता नहीं तो तू कितना हमारा पर दया बरसावत रहे शिव गुरु अगर एको थप्पड़ हमार पति मार दे तो तू हमरा के मुक्ति दे दे देखी और पहले ही कह देले बड़ी बिनती ओकरा बसी गइल बने ध के उनकर बार घसीटा तारे मारा तारे रोवा तारे कह तारी कि छोड़ दी हमरा के कहत ना एबरा तोरा के मोइबो कर तोरा के मछली देले नहीं बनावे के ते सांप ध के आइल बे करा है कह तारी ना जी मछली तो बना देले बनी तो देखी गुरु बहिना जाके जब कराही उघार के देखो तो मछली बनावल बावे मछरिया लौकता आ जब मर्दा उखारस तब में सपवे लौके बस मार दिलन उनकर कपारे पर जब कपार पर मरले बड़न पीछे उनकर तो बेचारी ओजे गिर के उनकर प्राण निकल गए बेचारी के ए पियकड़ के चक्कर में जब प्राण निकल गइल बाटे तब बेचारी के आत्मा जवन बस शिव चर्चा ध्यान से सुनता आ कहता कैसे हो कैसे आ गहुआ में होता शिव चर्चा जाए के मनवा कोर ताटेरा आ गहुआ में होता शिव चर्चा जाए के मनवा कोर ताटेरा अरे घर ही में पियवा परमेश्वर उनके से डरवा लागो ताटेरा घर ही में पियवा परमेश्वर उनके से डरवा लागो ताटेरा गौआ में होता शिव चर्चा
के मनवा कोर तटेरा घरही में पियवा परमेश्वर के से डरवा लागत तटेरा घरही में पियवा परमेश्वर के से डरवा लागत तटेरा कहत आत्मा उनकर कि घर ही में बाड़न पियवा भले हमरा के मरले बाड़न लेकिन तबो उनकरा के परमेश्वरे जानता है जानता रे कहत रही इनके से डर लगता प्राण निकल गया फिर भी डराता डराता रे और आ कहत रही कैसे स्वामी जी से चुपे चोरी गईनी पिछवा से पियवा चलिए ओले राम स्वामी जी से चुपे चोरी गईनी तो पिछवा से पियवा ओले राम अरे मारते मारत पियवा मार देले हमरा के मुआइए देलन राम मारते मारत पियवा मार देले हमरा के मुआइए देलन राम देखी गुरु बहिना तब देव जब देखत रे के भाई तब गिर गल बिए मारत नहीं तो रोज उठी जात रहल आई बेरा त उठते पसर गइल नहीं बिया ई काहे नहीं के बोलत काहे नहीं के चालत तो हिलते डोलते नहीं खे हां सारा उनका नासा जो चटक गल बाके अब देखो तारे हाथ के नसो छुआ तारे तो कोई चलते नहीं के पूरा देह उनकर पाला हो गइल बाटे तो देखिए अब का कहता रे अरे उठा उठा धनी सोहागी न मुख एक बचनिया कि तू ए राम उठा उठा धनी सोहागी न मुख एक बचनिया कि तू ए राम जहाँ जहाँ होई शिव चारा चपतारा के घुमइबे करबे राम जहाँ जहाँ होई शिव चारा चपतारा के घुमइबे करबे राम देखी दीदी अब पछताता रे कहता रे कि जहाँ जहाँ शिव चर्चा होई तारा के लेके जाई लेकिन एको हाली बोल दो एको हाली पियो पड़ो तो कह दो अब पछताता रे अब का हो तो जब चिड़िया चुग गई हे तब पछता के का होखेला कहल जाला कि रहला पर मन ही न भइले आ गइला पर मन पछताइले तो देखी फिर उनकर आत्मा का कहता का कहता पहिले से हम तोहर धनी तो गौ न घुमाई अइलो ए राम पहिले से हम तोहर धनी तो गौ न घुमाई अइलो ए राम अब ओढ़नी गुरु के चदरिया तपियावा तू देशवा घुमइबे ए राम अब ओढ़नी गुरु के चदरिया तपियावा तू देशवा घुमइबे ए राम शिव गुरु के साजल बरियतिया लवटी नहीं अइबे करी हो राम शिव गुरु के साजल बरियतिया लवटी नहीं अइबे करी हो राम कहत कि पहले तो हम तार धनी रहने पहले तो रहनी तार के कितना मानत रहने कितना तार सेवा करत रहे तार बाल बच्चा तार घर परिवार तार माई की सेवा करत रहे लेकिन तो गांव में शिव चर्चा होत रहल तो कबो ना हमरा के ले लहो ले आवल तो छोड़बा आवे ना देत रहल वही के कारण तू हमरा के मार के तू मुआ देहल आज कहता रहो जब गुरु के चादर ओढ़ ले बानी तो तारा के देश विदेश घुमाई अब कौनो फायदा नहीं खे अब लौट कमाए वाला नहीं खी देखिए अब लइका आइल बा का कहता उठ उठ मम्मी सोहागी न मुखे एक बचनिया कह तू ए राम
मम्मी सोहागिन मुखे एक बचनिया कहतु ए राम लाइल बानी अवटल दूधावा तमवा खोल पिए ले तू ए राम लाइल बानी अवटल दूधावा तमवा खोल पिए ले तू ए राम। लइकवा कहता के मम्मी उठ पापा से नहीं बोलो पापा तो तारा के मरले बाने लेकिन तू हमार बात सुन आ उठ देख तारा के तू दूध ले आइल बानी पी लो जब जब तारा के पापा मारत रहल तब जब तारा के हम दूध देत नहीं लिया के तू पिया तो हल्दी दूध तारा के बना के देत ना ए मम्मी उठ तू दूध पी लो तो देखी फिर आत्मा से कैसे पुकार आवता जब हम रहनी तोहर मम्मी तो पनियो के पूछल ना ए राम जब हम रहनी तोहर मम्मी तो पनियो के पूछे ना ए राम अब वर्णी गुरु के चदरिया तो दूधावा पियाव तारा ए राम अब वर्णी गुरु के चदरिया तो दूधावा पियाव तारा ए राम। शिव गुरु के साजल बरियतिया लवटी नहीं अइबे करी हो राम शिव गुरु के साजल बरियतिया लवटी नहीं अइबे करी हो राम। कहतरी अब शिव गुरु के साजल बारात बाटे इ लौट के आवे वाला नहीं के बाबू जब निमन रहनी तो चिल्ला दने बाबू तने गिलास पानी दे दो तो तू कबो तू पानी ना देत रहल आज मरल बनी तो हमरा के तू दूध पियावता रह कौना काम के तू पियावता रह इहे दुनिया के रीत बाटे जियला पर केहू केहू के बा ना आ मुअला पर सब लोग पूछता ते भजन के भावला तो कैसे अरे पिजड़वा केवन काम के पिजड़वा केवन काम के अरे उड़ गईले सुगनवा हो पिजड़वा कवना काम के उड़ गईले सुगनवा हो पिजड़वा कवना काम के हो माई नहीं कहले अरे मुआला पर छाती पीट के रोले कवना काम के उड़ गईले सुगनवा हो पिजड़वा कवना काम के उड़ गईले सुगनवा पिजड़वा कवना काम के उड़ गईले देखी गुरु बहिना यह दुनिया के रीत बनावल बाटे कि जब तक ए तन में प्राण बा तब तक केहू नहीं के पूछे वाला जब तक ए तन से प्राण निकल जाता टे तो सब छाती पीट के रोता कोनो काम के नहीं थे तो जब ए तन में प्राण बाटे तबे हमनी के कर सेवा सत्कार कर ले मुअल्ला पर रो के का होखी। तो गुरु बहिना ये कथा के शुरू से अंत तक सुननी तो ढेर सारा आशीर्वाद दुलार दे हम आ चैनल के सब्सक्राइब जरूर करम आ कमेंट में हर हर महादेव जरूर लिखम।
तो एक बार प्रेम से बोली शंकर भगवान की जय।